بسم اللہ الرحمن الرحیم نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدًا عبده ورسوله أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإذا جاءت الصاخة يوم يفر المرء من أخيه وأمه وأبيه وصاحبته وبنيه لكل امرئ منهم يومئذ شأن يغنيه وجوه يومئذ مسفرة ضاحكة مستبشرة ووجوه يومئذ عليها غبرة ترحقها قترة أولئك هم الكفرة الفجرة. ہر قسم جی حمد ثنا انہیں اللہ وحدہ لا شریک کے لائق ہے جو تمام کائنات جو خالق مالک پالنہار پروردگار وجھ حقیقی الرزاق الرحیم ہے. مختصر حمد و ثنا کے بعد درود و سلام جا نذرانہ پیش تھیں بالعموم سارے پیغمبریں جی برگزیدہ جماعت میں تھے، بالخصوص آخری کڑی امام الانبیاء محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ آلہ وصحبہ وسلم تھے. وہ ذات مقدسہ متحرہ جن کے رب کائنات رحمت بنائے کرے دنیا میں موکلیں. عزیز دوستو، نوجوان ساتھی ہو، بزرگوں، اللہ سبحانہ و تعالی جا احسان و کرم ہے جے پاں ہن بابرکت جمعین جی ڈیئں میں وٹھا آیوں. اللہ سبحانہ و تعالی پانجو اچن ویڑن قبول منظور مقبول فرمائے. اج جو ڈی جمعہ جو ڈی ہے ہکڑو ڈی خطرناک ڈی اچے وارو ہے. ہی ڈی دنیا جو ڈی ہے پوئے موت تھیندی انسان قبر جے اندر داخل تھیندو. یہ بئی زندگی پوئے ہکڑو ڈی اہڑو تھیندو یہ اللہ سبحانہ و تعالی جو فرشتو کن لگائے نے وٹھو ہے وَأَذِنَتْ لِرَبِّهَا وَحُقَّتْ. اللہ جو فرشتو کن لگائے نے وٹھو ہے، انہوں کے حق ہے جی کن لگائے. اللہ جو حکم ملے جو پھونک مارے ان پھونک کے ذریعے سجی دنیا جو نظام تبدیل تھی ونے. ان پھونک میں اتنی طاقت ہے، یہ کوئی معمولی پھونک نہیں. فَإِذَا جَاءَتِ الصَّاخَّةُ، اتنی خطرناک نے ڈینجر پھونک ہے
जिन फूक जे ज़रिए इंसान कई बेहोश थी वेंदा, कई इंसान कने से ॿोड़ा थी वेंदा। फकैफ़ तत्तकून यौमइज़ि यल्वदुल विल्दान शीबा। जे ई ॾींहुं अहिड़ो ख़तरनाक ॾींहुं आहे, निंढा बच्चा ई पोड़ा थी वेंदा। ई ॾींहुं अहिड़ो ख़तरनाक ॾींहुं हूंदो। ई ॾींहुं 12 कलाके वारो ॾींहुं न, बल्कि ई ॾींहुं 50,000 जो हिकिड़ो ॾींहुं, 50,000 जो हिकिड़ो ॾींहुं। ई ॾींहुं वॾो टेंशन वारो ॾींहुं आहे, वॾो घबराहट वारो ॾींहुं आहे। ई ॾींहुं एतिरो ख़तरनाक ॾींहुं जे कई मुद्दतें पुठिया अल्लाह फ़रिश्ते खे हुकुम कईंदो जे हिकिड़े फूक जे ज़रिए सॼी दुनिया जो निज़ाम तब्दील थी वियो। आसमान जा तारा किरी पवंदा, सूरज जी रोशनी ख़तम थी वेंदी, ही समंदर दरिया पाणी ये आग जी शक्ल में तब्दील थी वेंदो। ई डूंगर तेले वांगर या कुरान जी आयात के मुताबिक कप्पा वांगर आसमान में उड़ंदा। जब फरिश्तो ॿई फूक मारींदो, एतिरी ख़तरनाक ॿई फूक जब पां सुनो था सूर फूंका जाएगा, वो फूंक है, ये क़यामत की फूंक है। ये भयानक फूंक है, हिकिड़ी ख़तरनाक भयानक फूंक है जे हामिला औरत इन त्राण ऐं घबराहट में इन जो हमल करी पवंदो। ये ख़तरनाक फूंक है जो को कब्रे में दफन नहीं, इन फूंक जे ज़रिए ॿई फूंक में मड़े जरा थी ॿाहिरि निकिरंदा। चवंदा ही थियो करो आहे, माण्हू होश में न हूंदा। क़ुरान चए थो इन्ही जो होश ख़तम थी वेंदो। जे दुनिया में को दारू पिए, दारू चढ़ी वञे, मगज़ कम न करे। क़ुरान में ॿई तफ़सीर मिले थी, जेके के शैतानी असर में जिन चोटे दिमाग़ तवाज़ुन ख़तम थी वञे, इंसान जा हालात तब्दील थी वेंदा। कोई माण्हू वेंदा केॾा? ई सॼी क़ौम, सॼी उम्मत, दुनिया में जितरी पण ख़ल्क़त मख़लूक है, ई मड़े हिकिड़े ॾींहं में जमा थींदा। हिकिड़े ॾींहं में सॼी दुनिया जी क़ौम, नंगी उघाड़ी क़ौम, नंगा बदन। प्यारे पैगंबर जी घरवारी अम्मा आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा बयान फरमाई थी, प्यारा महबूब इन हालत में माण्हू पिणो गाड़ा वंदा, बायूं पिणो गाड़ियूं वञियूं, परो कंहिंजी नज़र पवंदी। तोखे कहिड़ी ख़बर है? वुजूहुन यौमइज़िन अलैहा गबरा। इंसान घबराहट में एतिरा अमुक इंसान एतिरा घबरायल हूंदा, एतिरा डिॼारल हूंदा, मों कारा थी वेंदा। जो अंगारा मों के मखियाई, हर को इंसान नफ़्सा नफ़्सी जे आलम में हूंदो, पंहिंजे पगरने पसीने में बुॾल हूंदो, सिॼ साओ नीचे अची वेंदो, शदीद गर्मी, गर्मी एतिरी इंतिहा जे गर्मी जी कोई इंतहा न। पैगंबरनि जो कहिड़ो हाल हूंदो, अंबिया, औलिया, असहाब, इन्ही जो कहिड़ो हाल हूंदो। नफ़्सा नफ़्सी जो आलम। सॼी क़ौम न बल्कि मोमिन बेरा थींदा जे पां कंहिं सां वटि हलो, कंहिं साईं वटि, कंहिं वॾेरे वटि या अंबिया किराम वटि हलो। केॾा वेंदा? आदम अलैहिस्सलातु वस्सलाम वटि हूंदा जे साईं असांजा ई पहिरियों, असांजा ॾाॾा ने पड़ॾाॾा आहियो, असांजी औलाद आहियूं, ये शदीद गर्मी असां सां सहन नथी थी। सिॼ साओ ओॾो आहे या बरसात के मौसम में तरा या डेम भरजे, इंसान पकड़ में बुॾल हूंदा। तफ़सील लंबी थी वेंदी, वक़्त जी मुद्दत ऊठी ॾिस में आ वई है। कम टाइम गिनंदे गर्मी जो मौसम में इंसान ॿोए ॿाहूं बीरियूं करे
یہ سنتیر ہتھ زمین میں انسان جو پسینو ہو اڑا حالات ہوندا انسان شدید گرمی میں آدم علیہ الصلوۃ والسلام نہ کر دیتا یہ مجھے کم نہ اج نفسا نفسی جو عالم ہے اللہ غصے میں ہے یہ کیوں نہیں ہے یہ عدل و انصاف جو نہیں ہے یہ قیامت جو نہیں ہے یہ حساب و کتاب جو نہیں ہے یہ نام اعمال ہتھ میں دے جو نہیں ہے ان دی وڈا ڈونگی وڈا بدماش وڈا شیطان تینکھے پن خبر پوندی یہی ڈی جاयो ہے یہ پنی ڈسندا جن ڈی میں آسمان جا ستارہ پن کری پوندا خطرناک ڈی آدم علیہ الصلوۃ والسلام نہ کر دیا بے کٹے وینو مجھو کم نہیں نوح علیہ الصلوۃ والسلام ای پن کے کام جے کانے کے فطری کم جے کانے ہمت نہ تھیندی جاؤں رب ساموں سوال کر سکاں من ذا الذی یشفع عنده الا باذنی قرآن تے دو جے کہیں جی طاقت نہ ہوندی جے اللہ وٹے ونی کرے سفارش کرے مڑے بھیجنا پیا نوح علیہ السلام نہ کر دینا موسیٰ وٹے ونو کلیم اللہ آیو تاں جو لقب کلیم اللہ ہے آئی او کلیم اللہ جے اللہ سے گال کئی اللہ کے طاقت بخشے میں ہمت دینے میں بہادر انسان ہو دنیا میں واہ اساں پہ رکھ لو سفارش کयो مجھے کم نہ ملی روانہ کیو عیسیٰ وٹے ونو عیسیٰ روح اللہ جو کو مرد انسان میں روح جی ماڑو مجھے کو ای حشر ای قیامت جو منظر ہے نفسا نفسی جو عالم امت پھیرو ڈی کرے کڈا ویندا آخری پیغمبر بیٹھا تھا آخری نبی ہے جو یہ حشر ہے سجی قوم دنیا جی تمام خلقت نام اعمال جو نہیں ہے پیارو پیغمبر سن لو نے سدے میں قریب ہو اللہ تمہین جا الفاظ آسمان میں نازل کی لو حقوق خالی انسان ہے جو کو اپنے جی امت کی سفارش کہیں دو اللہ نے سفارت کے منظور کہیں دو ان سفارش کے قبول کہیں دو تاکہ خبر ہے یہ وہ نہیں ہے تمام خطرناک جانور مڑے بیرا تھی ویندہ خطرناک جانور ان ڈیم میں بیرا تھی ویندہ ذرہ برابر کہ نیکی کہیں ہوندی یہ نیکی ظاہر تھی ویندی یومئذ تحدث اخبارہا اذا ذل کی شروعاتی آیت ہے زمین جنجوڑی میں تھی کہ ماڑو کے کہ جانور کے پا پھاپھڑیوں یہ زمین پھاپھڑے میں زمین پن جو خبروں بارہ کر سکتی زمین میں خزانہ چھپل نہیں انسان جا گناہ ڈٹل نہیں یہ زمین بارہ کر سکتی امو کو انسان امو کو بدماش امو کو شیطان کچھ نہ زبان بند تھی ویندی زبان کے لوک لگی ویندو انسان جا آزا کچھ نہ مسلمانوں ای ڈیم بورو ڈینجر نہیں ہے پاڑے سوندا پانچوں یہ تو کہ درا پوندو متری رونے یہ ڈی نے کھپن خطرناک ڈی ہے انسان من جائے جے مکھے موت اچی ویندی موت پکی نہ تھی موت کی دمبے دی شکل میں ذبح کرے ویندی موت ختم انسان من جائے دنیا میں کئی بے سدا انسان کئی گناہگار انسان کئی فاسق انسان ٹینشن میں ڈپریشن میں ہلا ونے تا اللہ جا نافرمان بنی ونے تا خودکشی موت بری موت مرے تا یا سانی جان چھوٹے لیکن انہوں نے موت پکی نہ تھی انسان رہنے تھی انسان پریشان تھی وینو اڑے ڈی میں انسان جا آزا کچھ نہ ای کن کچھ نہ نہیں کہ اللہ طاقت دی دو ہنی کنے سے تو گناہ سوئے گئے ہنی کنے سے گندگی سوئے اللہ جو کلام تو کے پسند ہو ہن زبان سے ہوٹلے متھے سیڑے متھے بازاری متھے روڑے متھے گلی کوچی میں تو کرو کہہ دے گلا غیبت چگل کھوری وڑائے جو دندو توڑے جو دندو یہ زبان کچھ نہیں انسان دا یہ پگ کچھ نہ یہ ہلی نے بھی ہو ہوتے ہلی نے بھی ہو پھلانا گناہ کہویں ان ہی گناہ کہویں ان ہی گناہ کہویں مسلمانوں یہ شروعاتی قیامت جو منظر ہو
थोरो इन ॾींहं में अहिड़ा कोई खुश नसीब इंसान नहीं जंहिं इंसान खे कोई इनाम मिले, हाँ आई जंहिं ॾींहं में कोई सायो न आहे, कोई छत न आहे, बिल्डिंग त लम्ही ॻाल्हि, कोई छाई न आहे, कोई वण न आहे जो इंसान वेही सघे इन ख़तरनाक ने डेंजर ॾींहं में। अमो को अहिड़ा इंसान खुशनसीब हूंदा, अहिड़ा खुशनसीब इंसान हूंदा जंहिंखे सायो मिलंदो, अल्लाह जा फ़रिश्ता कोठे में अचींदा, अल्लाह जे पासे में अर्श जे साए में विहारींदा। ही इंसान केतिरा आहिनि? ही 7 क़िस्म जा इंसान आहिनि। पहली लिस्ट अल इमाम आदिलुन, इमाम ऊ हुक्मरान, ऊ बादशाह, ऊ जिम्मेदार, ऊ सरपंच, ऊ आगेवान जंहिं वटि जिम्मेदारी है, उन जिम्मेदारी में अदलो इंसाफ करें, लूट मार न करें, जुल्म न करें, गरीबे के लतू न ॾिने, इंसाफ कई। पहलो इंसान खुशनसीब इंसान। हदीस अल्फाज जी तफसील जो मौको न आई, कंहिंखे अल्लाह प्यारो पैगंबर फरमाए तो कंहिंखे अल्लाह जिम्मेदारी दे, इन जिम्मेदारी न निभाए, बगावत करे, चोरी करे, इन मथे जन्नत हराम थी वञे थी। जिम्मेदारी के इंसाफ से साथ संभाले, ही क़यामत जो ॾींहुं साए हेठि हूंदो, अल्लाह जा फ़रिश्ता कोठे में अचींदा, इज़्ज़त ने एहतराम जे साथ कोठे ईंदा। ॿियो कोई इंसान है? शाबुन निशा फी इबादतिल्लाह, नौजवानों सुनो, नौजवान जंहिंजी इबादत वधारे ताल्लुक़ है, ये ॿियो इंसान है खुशनसीब जो क़यामत जो ॾींहुं मैदान असर में उनखे सायो मिलंदो, छाई मिलंदी, अल्लाह जे अर्श हेठि वेंदो। केरु माण्हू है? शाबुन निशा फी इबादतिल्लाह, ये नौजवान इन वक्त जी कदर करें, इन जवानी जी कदर करें, इन सेहत जी कदर करें, इन जिंदगी जी कदर करें। जवानी बर्बाद न करें, इश्क पुठिया बर्बाद न करें, कंहिं कंपनी जी पुठिया बर्बाद न करें, कंहिं नचकारे पुठिया बर्बाद न करें, कंहिं खेल पुठिया बर्बाद न करें, कंहिं नचकारे में वेठो मैदान में ना, बल्कि आज़ान जो टाइम थियो हलियो आयो, इन शदीद गर्मी में खाली जुमे जी बि ना, बल्कि ज़ोहर जी नमाज पाबंदी से पढ़ो, इंतजार न करें कि मौला मांग ॾियनि, न बल्कि पुॼी आयो। ॿियो इंसान खुशनसीब इंसान है। टियों हू बुज़ुर्ग, अल्लाह जो वली जंहिंजो ताल्लुक मस्जिद से है, अल्लाह जे घरे से मोहब्बत है। ॿिन्हिनि जे घरे से मोहब्बत माण्हू खे हूंदी, लेकिन अमो को इंसान दरवेश इंसान है, अल्लाह जा महबूब ने प्यारा है, कल्बुहु मुअल्लकुन फिल मस्जिद, जंहिंजो दिल अल्लाह जे घरे से लटकियल है। हिकिड़ी नमाज पढ़ियो है, ॿई नमाज जो इंतजार है, खपे न टाइम में है, खपे ना जंगल बयाबान में है। इन जो दिल अल्लाह जे घरे से लटकियल, अल्लाह जे घरे से मोहब्बत, सफाई जी मोहब्बत, इनमें खर्च से मोहब्बत, ही ॿियो खुशनसीब इंसान है। टियों इंसान केरु है? उहो इंसान है। केरु इंसान है? तहाबा बिल्लाह, इन्ही मोहब्बत कयो, दोस्ती कयो अल्लाह जी ख़ातिर, दुश्मनी कयो पिन में फुटा के संग जे कारण, के रिश्ते या के सेड़े जे कारण ना, अल्लाह जी ख़ातिर दुश्मनी, अल्लाह जे ख़ातिर मोहब्बत, दोस्ती, आटो फेरो, खर्च, तमाम रिश्ता नाता अल्लाह जे ख़ातिर, दुनिया जे ख़ातिर ना, के पैसे जे ख़ातिर ना, के पार्टी जे ख़ातिर ना, बल्कि अल्लाह जे ख़ातिर। ये खुशनसीब इंसान बई जंहिंजो 3 नंबर है, अल्लाह जे अर्श हेठि फ़रिश्ताने की विहारींदा है। केरु इंसान है? अल्लाह जे ख़ातिर मोहब्बत। चौथो खुशनसीब इंसान, हिकिड़ी उहदेदार खूबसूरत है, उहदो पण है, रानी है, लेकिन खूबसूरत है, इनके दावत जना, खादी दावत ना, जना जी दावत दे, माशअल्लाह, इन्नी अखाफुल्लाह, अहिड़ी औरत विनी में कोई दराना, कोई केस ना, आजादी, पैसे वारी पण, खूबसूरत पण, लेकिन अल्लाह जो नेक बानो। ए नौजवान, इन्नी अखाफुल्लाह, अल्लाह जा कैमरा मुंह ते लगा पिया आहिनि, अल्लाह मूंखे ॾिसे पियो, दुनिया ॾिसे या न ॾिसे की फ़र्क़ु न आहे मूंखे, इन्नी अखाफुल्लाह, मुंहिंजो रब मूंखे ॾिसे थो। मुसलमानो, इहो नौजवान है,
पंहिंजी नफ़्स मथे बर्दाश्त करे थो, ही सब्र करे थो, जवानी खे कंट्रोल करे थो, ज़ना खां पिण खे रोके थो। ही नौजवान इंसान तफ़सील जो मौक़ो न आहे, न कंहिंखे को वाक़ियो सुणायां। इमाम सिरीन हिकिड़ो इमाम आहे, वॾो मुहद्दिस ने, वॾो नेक इंसान है, वॾो ताजिर है, व्यापार करे थो कंहिं मुल्क में, वॾो ताजिर है। हिकिड़ी बदमाश ते खबीस औरत, औरतें जी सरदार है, शाहूकार औरत है, बेवापण है, ॾिठे जी दरवेश फिरे पियो, ही गली में फिरे पियो, ही व्यापार करे थो। पंहिंजे गुलाम ने चिमचे के चए, हिनखे मूं वटि कोठे चओ, चौजा करो जी व्यापार ने छित ॾियणी है, कोठे चओ। कोठे आया, उनजे बंगले में कोठे आया, तमाम दरवाजा बंद थी विया आहिनि। ही दरवेश अचे थो वेठो, मुसलमानो नौजवानो सुनो, जे पिन खे कंट्रोल करणो, अल्लाह जे अर्श हेठि वेहणो आहे, अल्लाह जो महबूब बंदो बणणो आहे, हिन ॾींहं खे 50,000 ॾींहं खे यादि करणो आहे। औरत सवाल कयईं, असांखे कपिड़े जी ज़रूरत न आहे, असांखे तूं खपे थो, असांखे ख़्वाहिश पूरी करणी आहे। अगर ख़्वाहिश पूरी न कए, कपड़ा त जटाबा, जान पवेंदी, पूरो करणो आहे। इहो मूंखे टाइम ॾियो, ऐं पेशाब करे अचां। वियो, तपड़ छॾे, साइड में निकिरियो, बाथरूम में दाख़िल थियो, जेको गंदगी वड़ई पे, उन गंदगी में हथ विधे, चेहरे मथे गंदगी छॾे, कपड़े मथे छॾे, अल्लाह वठा दुआ मंगे, अल्लाह ही जिस्म पाक है, के पलीत के हवाले न कर, ये अल्लाह तो जो खौफ है। दुनिया जी कोई नजर फर्क ना है, कोई ॾिसे की फर्क ना है, कंहिंजो द्रप ना है, तो जो द्रप है। आयो हू गंदो मुंहुं ॾेखारे, हू किनो गप वारो गंदो मुंहुं ॾेखारे, औरत न थी भॼी वियो। अहिड़ो नौजवान, अहिड़ी औरत ज़ना जी दावत ते इनकार कर दे, इन्नी अख़ाफ़ुल्लाह, यूसुफ जहिड़ो नौजवान। अञा अॻियां चओ, वञूं क्यों माड़ो है, क्यों इंसान है, सदको कहें, खैरात कहें, लेकिन सदको अड़ो लिकाए न कहें, जे अवरे हथ के पण खबर ना है, जे न पुरो ॾिने, सदको पाण पण कयूं था, ने सदका बोए अल्लाह पसंद करे थो। ये अलॻि टॉपिक है, हिकिड़ो कलाक बयान थी सके थो। इन तुब्दु सदक़ाति फनी